चाहता है मुझसे। प्रश्नों के उत्तर दे दिए, ब्याह कर ले, राजी आज नहीं कर राजी। प्रश्नों के उत्तर तो तूने सही दे दिए। हाँ। लेकिन शादी जब करूंगी, अभी मेरी कुछ शर्त भी है। पागल मत बना खांडेराव परी। पागल नहीं बना रही। अभी तूने कहा था कि केवल प्रश्न प्रश्न है, अब ये शर्त कहाँ से आ गई? अब शर्त तो उसके बाद है ना, जो प्रश्नों के उत्तर दे देगा उसको फिर पूरी बात बतानी पड़ती है। अच्छा। अब मेरी शर्त भी है, अगर तुझे मंजूर है तो शादी के लिए हाँ है, नहीं तो तू यहाँ से जा सकता है। अच्छा जी, कोई बात नहीं, दो चार शर्त होंगी, बता दे अपनी शर्तों को, हम मंजूर करेंगे। दो चार शर्त ना है। और क्या? पूरी 16 शर्त है। 16? हाँ। खांडेराव परी, तू अब अच्छा नहीं कर रही है। अच्छा। पहले प्रश्न कह रही थी, अब शर्त भी जोड़ दी। हाँ, खांडेराव परी है मेरा नाम। तो बता, क्या क्या शर्त है तेरी? सुन ले जरा। बता। हे रे मेरी गेल्या ब्याह करवाणा। हाँ। हो, हो। बहुत अच्छे। क्या बात है। हे रे मेरी गेल्या ब्याह करवाणा, यो धक्का पेल नहीं से। क्यूकर भला? 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। हे रे मेरी गेल्या ब्याह करवाणा, मेरी गेल्या ब्याह करवाणा, धक्का पेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं से। हाँ। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। अच्छा। हाँ। तो शर्तों को जल्दी जल्दी बता दे, इतना समय नहीं है इतनी मेरे पास। आसान नहीं है जो शर्तों को पुगा देगा तू। कोई छोटी मोटी शर्तें जल्दी बता, मैं राजा हूँ, तेरी सब शर्तों को मंजूर करूंगा। तो सुन मेरी शर्त। बता दे। हे रे जब कमरे में आवेगा तेरी कुर्सी मेज बिछाऊं ना। सहज सहज, आहा। हे रे सहज सहज पां टेकूंगी, कदे भाज के तेल बिछाऊं ना। सहज सहज पां टेकूंगी, कदे भाज के तेल बिछाऊं ना। हे रे तेरे आराम करण की खातिर शतरंज सेज बिछाऊं ना। अच्छा। पिलंग गलीचे में तेरी कदे करके हेज बिछाऊं ना। पिलंग गलीचे में तेरी कदे करके हेज बिछाऊं ना। हे रे जिन्ने दिलां में काढणा चाहवे, जिन्ने दिलां में काढणा चाहवे, उन दिलां में तेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं से। से, 16 शर्त पुगाणी होगी हांसी खेलने से। जिन तिलों में तू तेल निकालने की कोशिश कर रहा है ना, हाँ। सूख गए। तिलों में तेल खत्म? तिलों में तेल खत्म। बिल्कुल। अच्छा। बेमतलब सिर मार रहा है यहाँ, कोई फायदा होने वाला नहीं है। कोई बात नहीं है भाई अजीत, कोई बात नहीं है। हाँ। बिना तेल के काम चला देंगे। भाई वाह। हमें तू चाहे जो शर्त कहेगी ना, वो शर्त मैं मंजूर कर लूंगा, लेकिन शादी करनी है। और श्रोताओं, आपको पता है, मजबूरी थी वीर विक्रमाजीत की, क्योंकि वो हंसनी छुड़ानी थी, इसलिए खांडेराव परी की शर्तों को भी मंजूर करेगा। खांडेराव परी, और शर्त बता दे, जो जो शर्तें तेरी, हम सब शर्तों को मंजूर करेंगे। तो सुन, और शर्त सुन। बता। हाँ। जब भोजन जीमण आवेगा, मैं लेके पंखा झोलूं ना, मोहर असरफी कणी मणी ते खाली जेब टटोलूं ना। मोहर असरफी कणी मणी ते खाली जेब टटोलूं ना। हर दारू पी के लेटेगा, तेरे पां दाबूं सिर रोलूं ना। अच्छा। ओढ़ पहर, हाँ। ओढ़ पहर, सिंगर के ने तेरी चौपन झाल झकोलूं ना। ओढ़ पहर, ये शर्त नहीं। ने तेरी चौपन झाल झकोलूं ना। मैं फिरूं सांडनी जंगल के मां। फिरूं सांडनी जंगल के मां। मेरे गली न के नहीं से। अरे 16 शर्तें पुगाणी होगी। हाँ। हांसी खेल नहीं से। 16 शर्तें पुगाणी होगी। हांसी खेल नहीं से। मैं फिरूं सांडनी जंगल में, मेरे गली नकेल नहीं से। 16 शर्त पुगाणी होगी, हांसी खेल नहीं से। खांडेराव। जब भोजन जीमने के लिए आएगा तो मैं तेरी हवा नहीं करूंगी पंखे से। अच्छा। हाँ। कोई बात नहीं है, ये काम मैं सब रतन कौर से करवा लूंगा। तू सोचता होगा कि दारू पी के आऊंगा तो तेरे सिर में हाथ मारूंगी, तेरे पैर दबाऊंगी। पैर तो दबा दिया कर ना। अजी तोड़ दूंगी, पैर दबवावेगा। अरे नहीं, नहीं, तू तो गला ही दबा देगी, पता है मन्ने। हाँ, दबा दूंगी मैं। कोई बात नहीं है, तेरी ये शर्त भी मंजूर है। मंजूर है? ये जितनी भी बताई है अब तक, सब शर्त मंजूर है। मुझ में एक खास आदत है। के? मैं जो कहती हूँ, मुंह पे कहती हूँ। ये तो बहुत अच्छी आदत है। खरे आदमी मुंह पे कह दे, हाँ। टल्या नहीं करते। बिल्कुल, भाई की आपसे कर पे हो तो जल्या नहीं करते। उन्हीं में से हूँ मैं, खरी हूँ, खरी। तो खरा आदमी तो अच्छा रहता है, ये खूबी अरे, खरा आदमी कभी कभी लठ भी बजवा दे खरी कह के। अच्छा। हाँ। समय समय की बात है, समय पे इतनी ज्यादा खरी भी नहीं कहनी चाहिए जो लठ बज जा। लेकिन मैं तो खरी कहती हूँ। सुन मेरी और शर्त। बता दे। हे रे मेरे कैसा इस दुनिया में, मेरे कैसा इस दुनिया में जिगर साफ का कोन्या। हाँ। मैं न्याय नीति ने, आहा। न्याय नीति ने जाणू सूं, मेरे लेस पाप का कोन्या। हो, न्याय नीति ने जाणू सूं, मेरे लेस पाप का कोन्या। हर गंधर्व किन्नर रहे रुखाले, डर तीन ताप का कोन्या। और सुन, बता। जुनसा पहले, हाँ। जुनसा पहले, जुनसा पहले बोलेगा वो असल बाप का कोन्या। क्या कह रही है? पहले बोलेगा वो असल बाप का कोन्या। तेरी काठी टूटी बाख लिकड़ रहा, काठी टूटी बाख लिकड़ रहा। सख्त स्केल नहीं से। 16 शर्तें पुगाणी होगी, हांसी खेल असल बाप का कोन्या। ए खांडेराव परी। देख, अगर तू मेरे से पहले बोलेगा, हाँ। तो तू मेरा गुलाम, और अगर मैं तेरे से पहले बोलूंगी तो मैं तेरी गुलाम। और जुणसा पहले बोल जाएगा वो असली बाप का नहीं होगा। इस शर्त को बदल। नहीं बदली जाएगी। ये शर्त हम मंजूर नहीं कर सकते। शर्त एक भी नहीं बदली जाएगी। शर्त जो मैं रखूंगी वो मान्य रहेगी। अगर मैं बोल गया तो मैं गुलाम हो जाऊंगा। मेरा गुलाम। और तू पहले बोलगी तो तू हो जागी। मैं तेरी गुलाम। लेकिन न्यू बता, पति और पत्नी अपने मन तन की बतलाते हैं, दुख सुख की बतलाया करते हैं। कभी मेरा जी करेगा तो तुझसे बतलाने खातर। हेलो। तो बता फिर मैं कैसे बतलाऊंगा तुझसे? बड़ी से बतला लियो, बड़ी से। रतन कौर से बतला लियो दुख सुख की, मैं नहीं बतलाऊंगी। इस शर्त को बदल। क्यों बदलूं? मैं नहीं बदलूंगी। चाहे मैं दुख सुख की इस दादा से बतलाऊं, पर तेरे से नहीं करूंगी बात। अच्छा? हाँ। कोई बात नहीं, अगर नहीं बतला तो गूंगी से काम चला लेना। हाँ दादा, गूंगी ते ही काम चला देंगे हम तो। कोई बात, तेरी ये भी शर्त मंजूर है, जा। मंजूर है? हाँ, मंजूर है। तो और भी है अभी। और भी है? हाँ। इससे कैडी तो नहीं है कोई? सुन। बता। हाँ। दिन में ते तेरे आऊंगी कदे, दिन में ते तेरे आऊंगी कदे, काली रात करूं कोन्या। ओ भैया, रुक जा। क्या कह रही है? दिन में तो आऊंगी, काली रात करूं कोन्या? हाँ, दिन में ही आऊंगी बस, रात को नहीं आऊंगी। रात को कहाँ जाएगी? कहीं भी जाऊं मैं। पागल हो गई है? रात को ऐसे कैसे चली जाएगी? जब मेरी तुझसे शादी हो जाएगी, मैं रात को कहाँ भेजूंगा तुझे? ये सारे इतनी गौर से देख रहे हैं कि पता नहीं रात के कहाँ जाएगी। ये सोच रहे हैं पता नहीं किसके पास जाएगी। दिन में आऊंगी, रात को नहीं आऊंगी, ये मेरी शर्त है। भाई, ये शर्त गलत है, इसको बदलो। इसको बदलो या इसका समय बदलो। नहीं। समय, कहने का मतलब, तू दिन में चली जाया करना, पर रात में महल में ही रहना। मैं दिन में आऊंगी, रात को कती नहीं आऊंगी। शर्त मंजूर हो तो बता। खांडेराव परी, आज तूने ये वीर विक्रमाजीत भी धर्म संकट में डाल दिया है। दुनिया में ऐसा कोई पति नहीं होगा जो ये शर्त मंजूर कर लेगा, लेकिन मैं एक धर्म रक्षक राजा हूं और तेरी इस शर्त को भी मैं मंजूर करूंगा, क्योंकि मुझे तुझसे बहुत बड़ा काम है खांडेराव परी। अच्छा। हाँ। तो मंजूर है ये शर्त? ये शर्त भी मंजूर है। और सुन, हर दिन में ते तेरे आऊंगी कदे, काली रात करूं कोन्या। जो बीर मर्द की, जो बीर मर्द की हुया करे से, इसी को बात करूं कोन्या। जो बीर मर्द की हुया करे से, इसी को बात करूं कोन्या। ओढ़ पहर सिंगर के ने तेरे, हाजिर गात करूं कोन्या। आहा। लक्ष्मी चंद, लक्ष्मी चंद, लक्ष्मी चंद पैज की पूरी कदे पहला बात करूं कोन्या। लक्ष्मी चंद पैज की पूरी कदे पहला